तो भाई लोग आज हम बात करे वाला बानी Realme 10 Pro 5G फ़ोन के बारे में। देख लो भाई लोग Realme 9 Pro 5G फ़ोन ही Realme 10 Pro 5G फ़ोन है। मतलब सब फीचर सेम ही दियल बा, कोनो अंतर नहीं है। एगो दूगो अंतर से अंतर ना कहल जाए तो मतलब हमरा उतना अच्छा ना लगल भाई। ई चुतियापा बात, प्राइस भी सेम, सब कुछ सेम, मतलब कुछ अच्छे से कस्टमाइज करके भाई ते देते आ दाम तनी कम रखते तो माना ली चल भाई ते एगो फोन लॉन्च के लिए बानी होली, तो मतलब सेम ही फोन के लॉन्च करता रहे, आदमी को कंफ्यूज में डाल देता है। तो 9M से इतना सीरीज में हमको समझ में ना वाला कि कौन फोन में ते का डालले बारे का ना डालले बारे, मतलब इतना सारा ई फोन निकलने वाला 9M से का ना कहेगा। मतलब उहे 9 प्रो के ई 10 प्रो बना दिलस, मतलब ये कितना गलत बात बा भाई। तो पोको रेडमी से भी ई चुती वाला काम करता। तो चलो लोग भाई लोग आज के वीडियो में हमने सब कुछ सच्चाई देख लीजिए, का अंतर बा, ई फोन कैसन बा, लेवे के चाहिए कि ना लेवे के चाहिए, सब कुछ बतावल बानी आज के ई वीडियो में। देखो लोग भाई लोग एमे तो लोग 6.72 इंच के फुल HD प्लस IPS डिस्प्ले देखे के मिली। एमोलेड डिस्प्ले नहीं है जौन की 120 हर्ट्ज रिफ्रेश रेट के साथ बा, 240 ऑटो सैंपलिंग रेट बा। मतलब सेम डिस्प्ले 9 प्रो में लागल बा, मतलब सेम डिस्प्ले लागल बा, खाली में 6.6 इंच के बा, इनमें 6.72 इंच के बा। तो डिस्प्ले थोड़ा सा बड़ा ये वाला बा और थोड़ा सा छोटा बा, ना तो डिस्प्ले सेम ही लागल बा। तो बिल्कुल घटिया बा भाई। एमोलेड लगा देले रहते कम से कम तो अच्छा रही। इससे कम दाम में इससे अच्छा फोन मार्केट में सब कुछ बतावे वाली आज के ही वीडियो में। देखो लो भाई लोग एमे क्वालकॉम के स्नैपड्रैगन 695 वाला 5G प्रोसेसर लागल बा, जो उनके डिसेंट बा यार। मतलब ये प्रोसेसर बहुत सारे फोन में देख लेला बन जा, कोनो मतलब खास प्रोसेसर नहीं के। सेमी 9 प्रो में भी लागल बा, मतलब सेम प्रोसेसरो देले बा। प्लस देख लो एमे तू ज़्यादा देर तक गेमिंग नहीं खलो कर सकत, हाई लेवल तक कोनो गेमिंग नहीं खलो कर सकत, मीडियम में गेमिंग में कर सकल मानता नहीं। लेकिन मतलब ये मत सोचे लो कि हाँ भाई दिन भर गेमिंग कर जाए, ऐसा बात बिल्कुल भी नहीं है। तो प्रोसेसर के मामले में भी डिसेंट बा, कोनो खास नहीं है। एमे तार लोग 5000 mAh के बैटरी के साथ ही 33 वाट के फास्ट चार्जर देखकर मिल जाए, जो कि 9 प्रो में भी सेम ही बा। मतलब सेम सब कुछ लगेले बा यार। लोग टेंशन मतलब लोग सब कुछ बताया बानी का सेम लगेले बा। तो देख लो बैटरी बैकअप भी कोनो खास नहीं है, 3 घंटा तक बैटरी बैकअप दे दी। गेमिंग पे 3 से 4 घंटा से अधिक ना दी। प्लस नॉर्मल यूज पे तालो का 8 से 9 घंटा के बैटरी बैकअप दे दी। एक दिन का बैटरी बैकअप दे दी, ओकरा से अधिक बैटरी बैकअप देवे वाला नहीं है। तो ये भी डिसेंट बा, सेम ही 9 प्रो में भी लगेले बा। तो कुछ तो अंतर कर रख चाहिए। 66 वाट के दे दी चार्जर तो और ही अच्छा रही, लेकिन 33 वाट के देले बा, मतलब गलत बात भैया। एकरा बैग में 108 MP के प्राइमरी कैमरा लागल बा, 2 MP के पोर्ट्रेट कैमरा लागल बा, 16 MP के फ्रंट कैमरा लागल बा, बैक में डबल कैमरा लागल बा। अगर वही जब बात कल जाए 9 प्रो 5G में, तो इनमें चाहे लोग ट्रिपल बैक में कैमरा देखे मिली। 64 MP प्लस 8 MP के वाइड कैमरा, 2 MP के और कैमरा देखे मिली, 16 MP के फ्रंट कैमरा देखे मिली। फ्रंट वाला सही बा, मतलब दोनों में सेम बा। उसमें 64 लागल बा 9 प्रो में, इनमें लागल बा 108 MP के। लेकिन कई सारे मामले में देखल जाता है कि वो 64 MP के कैमरा ही एक से आगे निकल जाता है, 9 प्रो में ही अच्छा से कस्टमाइज कइल बा। तो ये गलत लागल भाई। और 2 MP के पोर्ट्रेट के जगह जैसे अल्ट्रा वाइड दे देला रहे, तो का ओकर दिक्कत जाता है। जैसे दे देला भाई 9 प्रो में वाइड दे देला बा, आप 2 MP के चलल। 2 MP के तो हम बातें ना करनी, 2 MP के कोनो कैमरा ना हो, कोनो रिक्वायरमेंट ही ना रहेला। तो ये थोड़ा मतलब देख के भाई भादा लागत है यार, बहुत गलत बात बा। देखो लो भाई लोग LPDDR4 के रैम सपोर्ट, UFS 2.2 के स्टोरेज सपोर्ट देखे मिल जाए, जो कि नॉर्मल बात डिसेंट बा, बिल्कुल डिसेंट बा। कोनो एमोनियो खास इस काम नहीं के यार, मतलब समझ में नहीं आती कैले का बा। आउट ऑफ बॉक्स एंड्रॉइड 13 पर मिल जाई और Realme UI 4 पे तालो के देखे के मिल जाई। अगर उहे हमने के Realme 9 प्रो के बात करी जाए तो उसमें तालो के आउट ऑफ बॉक्स 12 पर मिली, 12 पर मिली। थोड़ा वो पुरान हो सकता है, इतनी नया हो जाता है। तो इस तरह सही लगला आउट ऑफ बॉक्स एंड्रॉइड 13 पर, और कोनो खास फीचर नहीं है। इनमें तालो के साइड माउंटेड फिंगरप्रिंट देखे के मिल जाई और हेडफोन देखे के मिल जाए, जो उनकी सही बात दोनों में ही सेम ही मिले, इहो सेम ही बा। देखो लोग भाई लोग लुक ओकरा के बात कर ली जाए तो लुको में हमारा कोनो खास अच्छा ना लगल, मतलब मीडियम में बा, डिसेंट बा। और यही फोन के पोस्टर मतलब डाल के बताओ तो कि कप डिस्प्ले बा। पहले पोस्टर बहुत सारा लगल कि 17,000 में भाई कप डिस्प्ले फोन मिलता है। और 10 प्रो तो भाई कबो से भी कप डिस्प्ले वाला नहीं खे, तालो के बात पता हुई थी, बहुत दिन पहले हम वीडियो बना के बता दिला रहनी। तो मतलब ये भाई और जब हमने पोस्टर खोलत नहीं जाए तो जब पता चलत रहे कि 10 प्रो प्लस जो बा कप डिस्प्ले बा, जाना 28,000 तक दाम बा। तो देख लो भाई दामों कोनो खास एक कम नहीं है। हाँ भाई लोग देखो लोग अगर 6 से 28 वाला लेता रहो तो 19,000 के पड़ता, 8 से 28 वाला 20,000 के पड़ता। 256 GB वाला इंटरनल स्टोरेज वाला में फोन नहीं के दिले, इहो गलत लागल। 5G फोन है तालो की बात पते हुए चाहिए। तो देखो भाई मतलब फोन कोनो खास नहीं है, मतलब ये मत सोचे लो कि फोन ले ला बाद से तू लोग कुछ अच्छा काम कर पे बोलो, कोनो भी काम के फोन नहीं कैश बोलिए। पोको X4 प्रो में बा एमोलेड डिस्प्ले बा, 66 वाट के फास्ट चार्जिंग वगैरह बा। 11 से अच्छा कोई सारे फीचर बा, 695 मेमोरी, 4 मेमोरी बा। मतलब कि यार कुछ तो एक अलग करे के चाहिए, कुछ हट के करे के चाहिए तो मजा आ जाए।
दाम यदि कम करता मतलब 16-17 हज़ार में देता तो ले लिए लोग, तब कोनो बात नहीं है, उतना लायक भाई फोन IPS डिस्प्ले दिले भाई मोले दिले तो मजा आई। तो ये सब बात बा भाई लोग, तार लोग के का सुझाव बा कमेंट बॉक्स में कमेंट करके बताइए लोग। हम ई वीडियो के ज़्यादा लंबा ना खींचे, यही से भाई लोग ई वीडियो के एजा करें समाप्त। मिलता है तार एगो अगला वीडियो में, तब तक बाय बाय, जय हिंद, जय भारत, जय बिहार।